करथन हमर आज के क्रम सवाल जवाब ला। त दिनेश, हाँ। सबले पहिली हमर संगवारी मन ला पाछू अंक खातिर पूछे गे रिहिन सवाल अउ ओखर जवाब ला बता देथन। त तृप्ति, हाँ? पाछू अंक म सवाल जवाब अंक 61 म संगवारी मन ला काय-काय सवाल पूछे रहिन हमर संगवारी ह, हमर जो संगवारी मन ला का-का सवाल पूछे रहिस हे, तेकर जवाब तो हेवय, है ना? अब ये बता कि का सवाल पूछे रहिस हे, जवाब ला बताहूं तहन फिर मैं ह। सवाल बता तैं ह। त संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 61 के हमर पहला सवाल रहिस हे, राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म कतका देश शामिल होए रिहिस? जेकर सही जवाब हरे 10 ठन देश। हमर दूसरा सवाल रहिस संगी हो, अंतर्राष्ट्रीय कृषि मड़ई एग्री कार्निवाल 2022 के शुरुआत कोन से तिथि ले होइस? जेकर सही जवाब हरे 14 अक्टूबर ले। हमर तीसरा सवाल रहिस हे, बिजली नापे के इकाई का हरे? जेकर सही जवाब हरे एम्पियर। हमर चौथा सवाल रहिस संगी हो, छत्तीसगढ़ शासन द्वारा किशोर साहू सम्मान कोन से क्षेत्र म दे जाथे? जेकर सही जवाब हरे फिल्म। हमर पांचवा सवाल रहिस हे, हाल ही म 36वां राष्ट्रीय खेल के आयोजन कोन से राज्य म होए रिहिस? जेकर सही जवाब हरे गुजरात। ए अंक खातिर हमर छठवां अउ आखिरी सवाल रहिस संगी हो, हरियर लाटा लाल पराठा पहेली के उत्तर बतावव। जेकर सही जवाब हरे मेहंदी। तृप्ति? हाँ? भाई, ये तो रहिस हे पिछलइया अंक में सवाल जो पूछे रहिस ते अउ ओकर जवाब। ठीक है, अब ये बता, एकर सही जवाब जो संगवारी मन दे हे, कोन कोन हरे, जे मन एकर सही सही जवाब पठो हे पाती के माध्यम ले, नाम बता तो मोला। बिल्कुल। दिनेश। हाँ? हमर छह सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम आय, बोरसरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बी मा वैभवी विभूति साहू, सावतपुर ले ऋषि सेन, रितेश कंचन सेन, दतरेंगी भाटापारा ले नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा मन, देवरी भाटापारा ले मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू रजक मन हा, बम्बूडीही बावनकेरा ले डीएस महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कुमारी कावेरी अउ साधिका महिलांग मन हा, भीमखोज तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी अउ प्रतिभा गुप्ता मन हा, सालेभाठा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल, छोटी, किरण अउ खेमू ध्रुव मन हा, पहारा हिवारा ले हमर संगवारी मन हे पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति अउ छाया बंछोर मन। संगवारी हो, इही क्रम में पांच सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम हे नागरकोरा राजनांदगांव ले झग्गाराम साहू, जामुन देवी, प्रेम, पूजा देवी लल्ला मन हा। संगवारी मन हे बदरा ठाकुर ले मीनू मरावी, लता मरावी, दर्शिता, अनुराग मरावी, दैहान बांधा बाजार ले हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू मन हा। हिच्छा महासमुंद ले हे अदालत दास वैष्णव, मानस दास वैष्णव, सतीश कुमार वैष्णव मन हा। ग्राम बोईडीह ले संगवारी मन हे भावना साहू, देवरी भाटापारा ले हे गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री मन हा। आमाखेड़ा रेंगाखार ले हे देवी सिंह नेताम, राजेंद्र, दक्षप्रिया, गीत झग्गा राम नेताम मन हा। महागांव यवतमाल विदर्भ ले हे संतोष खड़से, विनोद खड़से मन हा। मेहरनगर महाराष्ट्र ले हे अभिजीत वाणाकर, राही, सरिता, सिद्धांत, प्रिंस, एकांत गुमाकर मन हा। इही क्रम में हमर संगवारी मन हे पुतकी कला कबीरधाम ले राधेश्याम पांडे, वीणा, विनय शंकर पांडे, नयन पांडे मन। रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा मन। कबीरधाम ले हमर संगवारी मन हे लक्ष्मण श्रीवास, जमुना बाई, ताराचंद, सुगम, पंचराम श्रीवास मन। बठेना पाटन ले बलकरण वर्मा, अंजलि, ज्योति, पार्थ कश्यप, कौशल, अरविंद, शिवम, मुरली वर्मा मन। सहसपुर लोहारा ले गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत मन हा। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी ले महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल, नैतिक, पुष्पांजलि अउ स्वप्निल निषाद मन हा। आर्यनगर कोहका भिलई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष अउ नंदिनी जंघेल मन हा। गेंदाटोला राजनांदगांव ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता अउ गजेंद्र गुप्ता मन हा। पिपरिया कबीरधाम ले कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता मन हा। ग्राम मेचका सोंढूर ले भूपेंद्र नाग, हेमंत, निखिल अउ तरुणदीप मन हा। कुमरदा ले ताराचंद साहू, ओम, माही, रेशमी साहू मन ह। ग्राम सैहा मालगी ले हमर संगवारी मन हे सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी अउ पूनम चंद्रवंशी मन। इही क्रम में यहू संगवारी मन पाँच सही जवाब पठोए रहिन। कुम्हारी ले हे थानूराम साहू, बेदिया देवी, नीरज कुमार सावंत साहू मन ह। मल्हार मछा ले राजकुमार पटेल, गोमती टिके संजय, संध्या, शिवम कोलाम मन लोरमी छछड़ी ले हे। कबीरधाम ले हे आनंद मरकाम। डोंडी लोहारा ले संगवारी मन हवे देव शंकर तामुरिया, अजय, तुषार, डाली, बेबी पूजा, प्रभा देवी तामुरिया मन ह। बन बघेरा ले संगवारी मन हे योगेश सारवा, आशा, नीरज, नीलेश, अंजलि सारवा मन ह। पोटिया कला दुर्ग ले हे संजय कुमार साहू, सुजाता साहू। धरदेई सरगांव ले हे चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार पटवा मन ह। मनकी लोरमी ले हे नारायण खांडे, रजनी, तुषार, समीर खांडे मन ह। जवाहर नगर दुर्ग ले हे करुणा, मीना, विपुल कामड़े मन ह। पथरिया भरेवा ले संगवारी मन हे चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा, वानिया सिंगरौल मन ह। अब इही क्रम में हमर संगवारी मन पांच सही जवाब पठो हे। डबराहा पारा सौंगा ले कोमल सेन, तोसन सेन, रीना अउ पिंकी सेन मन। परसा टोला ले ओम प्रकाश मसीहा, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसीहा मन। कोंडापार ले नारायण सेन, सेवती, पंकज, पार्वती, नेहा सेन मन। खम्हरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार मन ह। चरडोंगरी पिपरिया कबीरधाम ले दुर्गाराम साहू, अजय, जय, किशन, कुमारी, इंद्रानी अउ माया साहू मन ह। सौंगा मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित अउ गजेंद्र कुमार चंदन मन ह। पीपरपारा पालचुआ मुंगेली ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर मन। खैरागढ़ राज लालपुर ले मोतीलाल भिमटे, सुशीला, मेघा, नेहा, येशु भिमटे मन। बोगाटोला मोहला मानपुर ले मालिक राम सिन्हा, तारामती, इंदु, चांदनी, मुनिंद्र देवी सिन्हा मन ह। नंदनी पथरिया ले जीवन लाल साहू अउ शंकर लाल साहू मन ह। मड़ौदा जालबांधा ले पारख दास साहू, ले हे देवचरण साहू। साहू, कमला साहू मन। पथरिया धमधा ले हे बुद्धू राम साहू, जगौती, हेमचंद साहू मन ह। डुमरतोला मंगचुवा ले हे भवानी राम काटे, आशीष, मनीष, तनीषा, गोपिका, माधुरी देवी काटे मन ह। सारंगपुर उमरगांव ले हे दीपक साहू, अश्वनी, उमा शंकर, उमेश्वरी, रागिनी साहू मन ह। महादेव घाट अमलेश्वर ले हे मिथिलेश ठाकुर, तारनी, सूरज ठाकुर मन ह। रानाटोला मोहला मानपुर ले हे उमेश कुमार पटेल, तनीषा, मानसी, यशोदा देवी पटेल मन ह। हसदा नंबर 2 ले हे कमलेश साहू, जितेंद्र, पायल, लक्ष्मी, गीतांजलि साहू मन ह। सांकरा सोमनी ले हे नारायण लाल साहू, देवेंद्र प्रताप, नेहा देवी, मिलिंद, रजनी, प्रणय, कुलवंतिन साहू मन ह। कुमरदा धुरिया ले हे संगवारी मन हे गालू राम साहू, उदय शंकर, गजेंद्र कुमार, सुमिता, सरस्वती साहू मन ह। चार सही जवाब पठोइया हमर संगवारी मन के नाम हे छुरा ले हितांशी रानी जांगड़े, लालपुर मारो ले कीर्ति कुमार ध्रुव, संतोषी, निम्मी, पम्मी, सिया अउ हर्षिता ध्रुव मन ह। रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्रेखा, शुभम, सेजल साहू मन ह। गुटकेल नगरी ले गोविंदा साहू, गुलशन कुमार, दुर्गेश, मोहित राम, बसंता बाई साहू मन। गर्रापार बांधा बाजार ले गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र अउ राकेश साहू मन। रवेली फिंगेश्वर ले राम अवतार यादव, चंचल, काजल, सौरभ यादव, टीकम साहू, योगेश्वर साहू मन ह। अउ इहिचेच ले हमर संगवारी मन हे शुभम, नेहा, पल्ली, लल्ली, लिखा, लालू यादव मन। बंगला मटिया ले शिव कुमार अंगारे, अंजनी, पीहू, त्रयंबिका, लीना अंगारे मन। नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, शारदा, जीत वर्मा मन। भानपुरी मुसरा ले रोशन कुमार वर्मा, कुलेश, मुकेश, राजू, विकास, रुपेश, वंशिका, देविका वर्मा मन। अउ इहिचेच ले हमर संगवारी मन हे आत्माराम यादव, सुखदेव, विदेशी, होमू अउ मनेश्वर यादव मन। तृप्ति, इही क्रम म तीन सही जवाब पठवइया संगवारी मन के नाव घलो हेवय, जेमन ए प्रकार ले हेवय। पगबंधी धमधा ले कन्हैया लहरे, प्रदीप, पुष्पेंद्र, गीतांजलि, भावना लहरे मन ह। कोमाखान बाघामुड़ा ले संगवारी मन ह प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, गायत्री, यशवर्धन, सरस्वती, यशस्वी देवांगन मन ह। धुर्रा बांधा बाजार भाटापारा ले प्रमोद साहू, देव कुमार, नेतराम, भूपेंद्र साहू मन ह। ग्राम बोईड ले संगवारी मन हे लोतन कुमार सिन्हा, पलारी रोहांसी ले हे श्यामलाल साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू मन ह। वीरभूमि सोनाखान ले हे उमेंद्र पैकरा, उर्मी, हंसिका, रुचि, निम्मी पैकरा मन ह। तखतपुर ले अउ संगवारी मन हे मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस, गंगा देवी विश्वकर्मा मन ह। तृप्ति भाई, ये तो रहिस हे हमर